आप जम्मो संगवारी मन ला आज बिहन के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, एदे कल संझा हल्का फुल्का हमर गांव डहर झक्कर कर रहिस हे, मतलब बूंदा बांदी होइच, अउ ओती तो नइ चुहे पाइच। आप मन के गांव तरफ गिरिच के नइ गिरिच पानी? अउ दू तीन दिन के झक्कर के बाद एदे आज हमर गांव डहर झक्कर नइ करे कब लगत हे, रात भर होइस हे, पानी नइ गिरिस हे। आप मन के गांव तरफ गिरिच के नहीं? अउ बदली तो करे हवे। त हमर एक ठी खेत म करपा माढ़े हवे, अउ दूसरइया खेत म आधा ह लुवा हवे, अउ आधा करपा ह बुड़ गे हवे पानी म। त आप मन के गांव तरफ कइसना स्थिति हवे? आप मन अपन सब खेत के धान ला ले आया कि बचा हवा कि हमरे हर फंसे हवे, तइसना फंसे। त संगवारी हो, एदे देख सकत हा मोर भांचा मन बिहान बिहान ले का के तैयारी करत हें, खेलत हें कि वीडियो बनाए के तैयारी करत हें। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। त चला आप मन ला पूछ के बतावत हों कि उमन वीडियो बना के तैयारी करत हें कि खेलत हें। तब तक के अगोरा म रहिहा, ब्लॉग म बने रहिहा। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। बिहान बिहान ले का करत ह भांचा? वीडियो बनाए के संजोरा करत। का वीडियो बनाए के? कॉमेडी वीडियो बना। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हाँ, त ये कागज अउ सुतरी ला कहाँ ले ला हा? दुकानदार। तुहर वीडियो के का नाम हे? पूरा बल नहीं तो बताबो। अउ ये कागज सुतरी ला कतका में बिसा के ला हा? 5 रुपया। त संगवारी हो, देख सकत हा, एदे मोर भांचा मन ये कागज अउ सुतरी ला दुकानदार भैया जा ले 5 रुपया में बिसा के ला हे। त इमला बढ़िया कीमत म मिलिस हे कि ज्यादा कीमत म कि दुकानदार हा ये मार, मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार। क्या भाई? ठगइस हे, हालांकि कोई दुकानदार तो नहीं ठगा हे। त देख सकत हा, इमन वीडियो ला पूरा बना लेबो त बताबो कहे हें। तब तक के आप मन अगोरा म रहिहा कि मतलब का कॉमेडी वीडियो बनात हे मोर भांचा मन। अब देख सकत हे दे, तीनों के तीनों भांचा मन तैयारी म जुटे हवें। तब तक के मोला विश्राम देवा, मतलब अगोरा म रहिहा कि मन का वीडियो बनात हें। अगर आप मन ला देखे बर होही खर कॉमेडी वीडियो, त वीडियो म तीने झन हा कि अउ हवे तोहर संगी? एक झन संगी अउ हवे, ओ हा अपन काम करत। संगवारी हो, इखर एक झन संगी हा काम करत हे। चला, हमन ओखर जहा जात हन अउ देखत हन का काम करत हे तेला। तब तक के वीडियो म बने रहिहा, ब्लॉग म बने रहिहा। त संगवारी हो, एदे मोर भांचा मन दिखाए बर लेगत हें अपन संगी मन जहा कि उमन का काम बूता करत हवें तेन। त देखत हा, इमन अपन सुतरी अउ कागज ल धर के जात हें अपन संगी जहा। त इखर पाछू पाछू महूँ ह जात हों, का काम करत हें इखर संगी मन। त देख सकत संगवारी हो, इखर एक जने संगी एदे का काम बूता करत रहिन हे। अरे बच्चे नहीं हो अब तुम, क्या? त एदे इमन कोइला ला पीस के घोल बनात रहिन हवें। अब अउ आगे का करत हें, तेला देखे बर, जाने बर ब्लॉग म बने रहिहा, वीडियो म बने रहिहा, इखर कॉमेडी वीडियो ला। अउ संगवारी हो, ए जहा मोर तीनों चारों भांचा मन बा, एदे उमन वीडियो बनात हें, त अंगाकर रोटी बनाए के तैयारी चलत हे। अउ ए हर जुनहा धान के चउर के पिसान के रोटी ए। अउ बढ़िया साजा के लकड़ी के अंगरा परे हवे। त आप मन के गांव तरफ इसने अंगाकर रोटी आज भी खाता कि नहीं? अउ ये अंगाकर रोटी ला अउ दूसरे का नाम से जाने जथे, कमेंट में जरूर बतइहा। अगर आप मन ला मालूम नहीं होही त बतइहा, फिर मैं आप मन ला बताहूँ। त संगवारी हो, एदे मोर भांचा मन के कॉमेडी वीडियो के आधा संजोरा हो गे हवे, त अभी आधा बाँचेच हवे। अब एदे देख सकत हा, खुद अपन मन भारी हंसत हे अभी बनात हे। तब एक जने दे मोर भांचा हुआ हवे, इमन देखन हा हवे का वीडियो बनात हे कहिके। त संगवारी हो, एदे देख सकत हा, एदे एक जने भांचा 2023 बने हे, अउ तीन झन मन, एक जने 2020, 2021, 2022, अउ एदे एक जने इखर महतारी बने हवे। अब आधा थोड़ तो समझ गे होइहा का वीडियो बनाए के तैयारी चलत हे।